मतलब काबर मैं इतना खुश हूँ और इमोशनल होवत हूँ आज। सफलता के एक सीढ़ी मैं हा चढ़ चुके हूँ संगवारी हो। और का हरे वो मोर खुशी के ठिकाना, मतलब खुशी के राज, ओला आप मन के साथ शेयर करहूँ। और बहुत झन संगवारी मन के कमेंट आथे कि दीदी तोर चैनल मोनेटाइज होगे करके, तो संगवारी हो आज बताहूँ आप मन ला। आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। कैसे हो संगवारी हो? आशा करत हो कि सब झन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। हमन भी मस्त हन। तो संगवारी हो, आज बहुत ही ज्यादा खुशी के दिन हे मोर लिए और आप मन के लिए भी। संगवारी हो, ब्लॉग ला हमन करथन कंटिन्यू। और का खुशी के दिन हे तेला बताथों आप मन ला। थोड़ा इमोशनल हो गे रहेंव संगवारी हो, काबर कि अभी मैं ऐसे दौर से गुजरत हूँ, जे दौर से शायद आप मन भी गुजर चुके होहू। ए दौर बहुत ज्यादा कठिन रथे, काबर कि एक घर में बेरोजगार लइका रथे, मतलब तो आप मन समझ सकते हो कि कितना कठिन होथे जिंदगी ले, मतलब जिए बर। और बहुत सारा ताना भी सुने बर मिलथे। तो कोई बात नहीं, आगे बढ़ना है, मन में विश्वास है, ठाने हन तो जरूर कामयाब होबो एक दिन। और तो कामयाबी भी अब हासिल होके चालू हो चुके हे संगवारी हो। बहुत ज्यादा इमोशनल होवत रहेंव मैं, काबर कि जीवन में ऐसे तो बहुत सारा मतलब सफलता मिले पढ़ाई जीवन में, लेकिन आज जो मैं हा सफलता हासिल करे हूँ, मतलब सफलता तो नहीं कह सकों, सफलता के एक सीढ़ी चढ़े हूँ, इसे बोल सकत हूँ। तो संगवारी हो, बहुत ज्यादा इमोशनल हो गे रहेंव, तेकर वजह से वीडियो थोड़ा रोक रोक के बनावत हूँ, माफी चाहूँ ओकर लिए। तो सफलता के एक सीढ़ी मैं हा चढ़ चुके हूँ संगवारी हो। और का हरे वो मोर खुशी के ठिकाना, मतलब खुशी के राज, ओला आप मन के साथ शेयर करहूँ। और आप मन ला भी जाने के पूरा पूरा हक हे, काबर कि आप मन के सहयोग से ही आज मैं ये दिन ला हासिल करे हूँ। और संगवारी हो, हमन मतलब किसान परिवार से रहथन ना, तो हमर मतलब जो कामयाबी हासिल करना रथे, में बहुत ज्यादा दिक्कत आथे संगवारी हो, काबर कि हमन किसान परिवार से हन, तो उतना ज्यादा हमर आय नहीं रहय कि हम अपन सपना पूरा कर सकन करके। तो साइड इनकम बनाए ल पड़थे, ताकि वहाँ से भी कुछ मदद मिल सके, तो हमर सपना ल हम जल्दी पूरा कर सकन करके। तो वही सोच के मैं भी हा यूट्यूब चैनल ला खोले हूँ संगवारी हो। और फाइनली साल भर के बाद मोला ये दिन, ये खुशी आज मोला मिलिस हेबे। और कहीं ना कहीं मोर मेहनत के भी फल हरे, इसे मैं बोल सकता हूँ। और आप मन के भी बहुत ज्यादा सहयोग मिलिस हे, मोर फैमिली से भी बहुत ज्यादा सहयोग मिलिस हे, मम्मी पापा, मोर भाई बहन, तो सब झन के सहयोग से और सबसे ज्यादा भगवान के धन्यवाद दूँ। भगवान के मर्जी के बिना ही कुछ नहीं हो सके, तो भगवान के बहुत बहुत धन्यवाद जो आज मोला कामयाबी के प्रथम सीढ़ी में चढ़ाए हवे। और बहुत झन संगवारी मन के कमेंट आथे कि दीदी तोर चैनल मोनेटाइज होगे करके, तो संगवारी हो आज बताहूँ आप मन ला कि मोर चैनल ह मोनेटाइज हो हे कि नहीं। और बताहूँ कि मोर खुशी के का राज हे, मतलब काबर मैं इतना खुश हूँ और इमोशनल होवत हूँ आज। तो बने रहो आप मन ह ब्लॉग में, और चैनल में नया हो तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू और बेल आइकन ला भी दबा दू, जेकर से मैं जितना भी नया वीडियो डालहूँ ओकर नोटिफिकेशन सबसे पहले आप मन ला मिलही संगवारी हो। और वीडियो ला लाइक कर दू और अपन मया आशीर्वाद दुलार दू कमेंट सेक्शन में। और बिल्कुल उम्मीद है कि आप मन ह जिस प्रकार से मोर साथ देवत आथो वैसे ही हमेशा मोर साथ दू। और बहुत अच्छा अच्छा कमेंट आथे संगवारी हो। कुछ कुछ भैया मन ह बहुत अच्छा अच्छा कमेंट करे कि बहिनी के सिल्वर प्ले बटन बहुत जल्दी आए करके। तो बहुत बहुत धन्यवाद मोला इतना सपोर्ट करथो ओकर लिए। और बहुत ज्यादा आप मन के सपोर्ट के भी जरूरत है संगवारी हो, काबर कि आप मन के सपोर्ट से ही मैं आज इतना मतलब ये मुकाम में पहुंचे हूँ। और उम्मीद करत हूँ कि आप मन के ही सपोर्ट की वजह से मैं बहुत आगे जाहूँ। मोला भी अपन ऊपर विश्वास है और आप मन के ऊपर भी विश्वास है कि आप मन मोला इसने सपोर्ट करत रहू करके। तो ज्यादा लेट नहीं करूँ मैं, फाइनली आप मन ला बता देत हूँ कि मोर खुशी के राज का है और इतना ज्यादा काबर इमोशनल होवत रहूँ, काबर कि घर में एक पढ़े लिखे बेरोजगार रहिथे ना, तो जे मन ह ए दौर से गुजरे हो, लगभग लगभग हर कोई ये दौर से गुजरे होही, तो मन महसूस कर सकथे कि किस प्रकार से लगथे। मतलब अपन आप में ही एकदम अजीब लगथे कि मैं पढ़े लिखे हूँ अतना और घर में बैठे हूँ, कुछ काम नहीं करत हूँ, तो बहुत ज्यादा बेकार लगथे। और मम्मी पापा कोई हेल्प नहीं कर पात हूँ इसे करके, तो अपन आप में एकदम बेसहारा टाइप से लग जाथे संगवारी हो। तो मोला भी कुछ इसने लगत रहिस हवे। तो अब खैर छोड़ो, वैसे भी दुनिया में कोई रोता चेहरा पसंद नहीं करे संगवारी हो, सबला हंसता चेहरा ही पसंद रथे दुनिया में। और दुनिया में का तमाशा करे संगवारी, है ना, कि हंसता चेहरा सब पसंद होथे। वो आपके एक स्माइल से दूसरा सामने वाले के फेस में स्माइल आथे, तो ओकर से बड़े कोई काम नहीं हो सके। तो चलो दिखाथों मोर खुशी के राज ला आप मन ला। और ये है ना, तो देख सकते हो संगवारी हो, उल्टा दिखत होही शायद आप मन ला, मैं फ्रंट कैमरा से वीडियो शूट करत हों ता। तो ये हरे मोर गूगल एडसेंस पिन, जो कि कल के आ गे हे। मैं कल खेत गे रहेंव संगवारी हो, तो मोर बहन रहिस घर में, ओहा रिसीव करे हवे। और आप मन बहुत पूछथो ना कि चैनल मोनेटाइज हो गे करके, तो हाँ, मोर चैनल हा मोनेटाइज हो गे हे। बहुत दिन हो गे संगवारी हो, आप मन के मया आशीर्वाद दुलार से ही मोला ये सारा दिन ह देखे बर मिलत हेबे। और ये मोर गूगल एडसेंस पिन भी आ गे, इंतजार तो करवइस हे, लेकिन ज्यादा दिन नहीं करवइस हे, जल्दी ही आ गे हेबे। जल्दी मतलब वही 10-15 दिन के आसपास मोर एडसेंस पिन ह आ गे हेबे। तो बहुत ज्यादा खुशी होवत संगवारी हो। अभी मैं ओपन भी नहीं करे हूँ, कल के आहे। और ना मम्मी पापा मन ला दिखाए हों, लेकिन उतना ज्यादा पता नहीं है, मतलब अभी ओमन ला भी। तो खुश होइस हे वहू मन हा कि हाँ चलो कुछ तो कामयाबी मिलत हेबे, हासिल होवत, अतना मेहनत करत हस ता करके। तो बहुत ज्यादा वहू मन खुश हे और मैं भी खुश हूँ। तो ए पिन आ चुके हेबे मोर, इकरे बात करत रहे हों कि इतना ज्यादा कार खुश हूँ मैं करके। तो संगवारी हो, मतलब एक यूट्यूबर बनना बहुत ही ओकर सपना रथे कि ओकर भी मतलब यूट्यूब में वीडियो बनावत हे, मेहनत करत हे, तो ओकर भी पहचान बने, ओला भी मतलब यूट्यूब के जितना भी एडवांटेज बाकी बड़े यूट्यूबर मन ला मिलत हे, ओला भी मिले करके। तो मोरो इसी सपना रहिस हे, मैं यूट्यूब में चैनल खोले हूँ, तो मोला भी जाने लोगन मन हा, मोला भी मतलब यूट्यूब एक माध्यम हरे जेमे पैसा भी कमाथे आदमी मन। आप मन बहुत मन ला पता है कि यूट्यूब से अर्निंग करथे। तो मोर भी ऐसी ही ख्वाहिश रहिस हे संगवारी हो। मैं पढ़ते पढ़त मतलब स्टार्ट करे रहेंव ना चैनल ला, तो रहिस मोरो अंदर कि पढ़त पढ़त मोरो भी कुछ आय बन जाही, मतलब कुछ इनकम, साइड इनकम मैं चालू कर लूँ करके, लेकिन मोर कोशिश नाकामयाब रहिस ओ टाइम में, काबर कि ओ टाइम में ना मतलब टाइम भी नहीं दे पात रहे हों और मैं इतना ज्यादा मतलब यूट्यूब के बारे में जाने भी नहीं रहे हों। तो धीरे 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 करके मैं सीखत गे हों यूट्यूब के बारे में। और मैं एकर श्रेय मैं अपन आप ले ही देना चाहूँ संगवारी हो, काबर कि आज मैं जो भी मुकाम में पहुँचे हूँ, मैं खुद के बदौलत ही पहुँचे हूँ, अतना मैं बोल सकत हूँ। काबर कि इंसान संघर्ष में ना अकेले ही रथे कथे, तो बात एकदम 100% सही है संगवारी हो। सफलता मिले के बाद ना तो सब आदमी आ जाही ओकर साथ में कि हमन ओकर साथ देन, हमन ओकर साथ रहेन करके, लेकिन इंसान संघर्ष में ना अकेला ही रथे। सफलता मिले के बाद सब झन ह कथे कि हमन साथ देन ऐसे करके। तो मैं ना मतलब यहाँ तक के जर्नी के मैं श्रेय सिर्फ अपन आप ला दूँ। आप मन बहुत झन कमेंट भी करथो कि आपकी वीडियो ला एडिट कौन करथे करके, तो एडिटिंग वगैरह मतलब चैनल खोले से लेके अभी तक के मोर जो सफर है वो सारा चीज ला मैं ही मैनेज करत रहे हूँ संगवारी हो। साथ में मोर पढ़ाई करत रहे हूँ, तो पढ़ाई के दौरान भी बहुत सारा वीडियो डाले हूँ, सारा चीज ला मैं ही करत रहे हूँ मैनेज। और भगवान की कृपा और आप मन के आशीर्वाद, मया दुलार और फैमिली के सपोर्ट से अभी तक के सब चीज अच्छा अच्छा होए। और भगवान से यही प्रार्थना है कि आगे भी सब चीज अच्छा अच्छा होए और आप मन से भी यही उम्मीद है कि आप मन भी ऐसी मया दुलार अपन सपोर्ट बना के रखू। तो यही खुशी के राज रहिस संगवारी हो मोर, और थोड़ा इमोशनल हो गे रहे हों कल ये, सॉरी। तो आज के वीडियो कैसे लगिस आप मन ला कमेंट करके बताहू और बधाई दे दो। चलो नया वीडियो के साथ मिलबो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।